पापा का आधा सैलरी इसके मंजन पे खर्च हो जाता है। बेशरम। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह सुबह मैं निकल गे हूँ अंजोरा के लिए। आप मन ला पता होही, पिछले ब्लॉग में मैं बताए रहूँ, जेन हा अवैया हे, तो वही लाए ल जात हूँ संगवारी हो। सुबह सुबह बिकट ठंड लगा संगवारी हो, पूरा देख लो। ये व्यवस्था के साथ में निकला हूँ, फिर भी ना हाथ में इतना ठंड धर ले हे, बट ग्लव्स नहीं लगा हूँ, तेकर वजह से। सुबह सुबह मस्त रखैया मन गरवा ला खेदारत हे दे, अउ मन सुबह सुबह पदोथे बिकट। चलो संगवारी हो, अभी पहुंच गेन अंजोरा। अभी तो अंजोरा के इस प्रकार से माहौल रथे, पूरा एकदम सुनसान रथे। अभी वेट करथन दुजेन के आए के। चलो संगवारी हो, बस भी आगे हमर। वाह दे, पहले बोरिया बिस्तर धर के उतरत हे। जब दवल उठे, जब का कथे, तइसने उठे, तहन उठे, उठे, चिल्लाओ, खुश रहो। तो चलो संगवारी हो, फाइनली पहुंच गे। वो अभी पोहा खा के जाबो। हाँ। चलो मस्त पोहा खाथन, फिर निकलथन। स्मार्ट लगत हूँ कभी तो ब्लॉग में। बढ़िया हो गया। संगवारी हो, खा पी के निकल गे हन। आज तो मजा ही, आप मन देखत रहो, बने रहो अंत तक के। अभी चलथन अपन मन घर, मिलथन। या, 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 या। गंगा जमुना चालू होवत ते में आवत होते हैं। वाह, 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 वाह। चल आशीर्वाद दे बने बने, चुप हो। इधर देख, इधर। कोन हरो? अबे हाँसथे बिकट हे, रोवत कथे ओला हाँसथे वो हा। हाँसथे भी वो, रोथे भी। मोर कर हाँसथे वो बर। चश्मा पहन पहली दे। दिखा, अब शकल दिखा। अब सीधा हो, सीधा हो पहली। हमर घर के मिस्त्री ला पूरा चूल्हा ल उखाड़ के हे बना दीवार माटी के। एकर चूल्हा नहीं बने अब। हाँ, बने होही सब किसे वो, है नी? एकर ले बढ़िया गाड़ी मोटर मस्त है, पूरा जगह होगे। पंकज के ससुर मन आही त चूल्हा थोड़े लागथे। गैस मड़ाए लगही का ओकर जगह पे? सब मन गोली वोली में करथे, त मैं बिना गोली के बना दे। तो आखिरी में तो माटी ल छाबना छे। गोली का काम के, किसे हो? ठंडी ठंडी मौसम कूल का। इतना बड़े बोझा ला हे कि पूछ मत, आ दे। काला काला भर के ला हे ते। हाय रे, हाय ना। पीछे करत हो रे, टूरी हो, हैं? के नींद भांजत हो बैठ के, हैं? कइसे तोल भैया? अउ कते हो? कइसे सुते हे तेला देख, बेंदरी मन। चल चुपचाप सुत। तो चलो संगवारी हो, अभी जाबो अपन मन कुर्मी भवन डाहन, काबर कि सब्बो झन उही डाहन गे हे। आज खाना पियाना होत हे ओ डाहन बर, है ना, बड़े दादा घर के, बड़े भैया के हमर पिछले साल शादी होए रहिस ना, तो अभी खवावत हे, तेकर मांदी वांदी होत हे, तो उही डाहन सबो झन चल दे हे। बाकी मैं ही भर बच गे हूँ, तो मैं भी जहूँ ओ डाहन, है ना। वो दुजेन के दउहा नहीं है, कहाँ हे ते, है ना, फोन लगात हूँ, उठात नहीं, वो आगे तइसे लगत हे। चल देखथन। आओ संगवारी हो, खाथन मस्त। माँ शिवाजी। हाँ जी। ले निकाल के देना कहते हैं। लेन तो बे दे, हम निकाल देंगे बंगाला चटनी। पूछे नहीं जाए। वो बोलही तेला निकाल के देबे ते। और देख, ऐसे देना है तो। महाराज ल सिखा यार ते। ए बल्लू यार, एती देख ना, राम राम जय जोहार बोल। राम राम तो कहा था यार। जय जोहार संगवारी। ये देख कैसे करते। शकल ला देख, ये देख। मैं नाक टूट गए बे। लाडू खाओ संगवारी। बरा घलो देखा। बरा तलो। बरा गरम है कार बाल। काला? बरा ठंडा हो गया यार। देखा। और सब्जी देखने आते हैं। खा दे रे। का चाहिए? कितना रुपया चाहिए? तो चलो संगवारी हो, काम बूता निपटा के आ गए हन और आज ज्यादा व्लॉग नहीं कर पाहन, काबर कि सब बिजी शेड्यूल जानत हो आप मन ह, इधर उधर है ना, दूजे ल लाय ल गेन, आयन, खायन, पियन और फिर निकल गेन काम में, काम ले आहन, ताने रहन गे हन, तो ऐसे तैसे समय निकल गे। संगवारी मन, कहाँ जाही? चलो। चलो संगवारी हो। तो हमन काली जुआर लाइव स्केचिंग करबो, तो आप मन ओला काली देखू है ना, काली के व्लॉग में, और काली के का का होथे तेला आप मन देखत रहो। और फिर वो मॉडल रही सीजी धर्मू व्लॉग है। आओ, मोरे लाइव स्केचिंग होई। और डब्बा कहाँ है? ध्यान से देखिए इस औरत को। वो वाला डब्बा है। यही वो औरत है जो मुंह में लाली की जगह मंजन दबा के घूमती है। का बात? मेरे पापा का आधा सैलरी इसके मंजन पे खर्च हो जाता है। पूरा बेशरम। ध्यान से देखिए। कहाँ का पूरा खर्च है बाबू? काला? लड्डू मन में। बरा लो, ये कर, सॉरी, सुहारी लो दे कर रखा हूँ। डब्बा सुद्धा? नहीं, हाँ, डब्बा सुद्धा। और वो सब्जी है भी जगह, बाकी सब ला खा डरिस वो। तो चलो संगवारी हो, काली मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। आज के वीडियो आप ला कैसे लगिस, कमेंट करके बताओ। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दू, और आगे के वीडियो आप मन देखत रहो, बने रहो। मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।